त जतेक भी लोगन मन ह खोर गली अउ चौक चौराहा, गांव गली म घूम घूम के चुगली चारी करथो, लोगन मन ल झगड़ाए के काम करथो ना संगवारी हो, त तेमन ह ये खबर ल चेत लगा के सुनो, काबर कि अइसन लोगन मन जेमन ह अब गली गली घूम घूम के चुगली चारी करही, एती के बात ओती करही अउ कानाफूसी करही ना, तेमन ल जो है 5000 रुपया के जुर्माना दे बर पड़ सकथे संगवारी हो। आप मन ल बता देन कि अइसन लोगन मन जेमन ह एक दूसरा के कान भरे के काम करथे अउ कई लोगन मन के पेट म बात तको नइ पचे, ओमन ह जा जा के दूसर करा चुगली करथे, दूसर दूसर ले लड़ाई झगड़ाए के काम करथे अउ मनमुटाव पैदा करथे ना, तो ओमन ला जो है अब अगर पता चलही त 5000 रुपया जुर्माना दे बर पड़ही। ये पूरा मामला जो है बालोद से सामने आए संगवारी हो, जिहां पर ग्राम मेड़की के लोगन मन ह सामाजिक स्तर में बड़का बैठक करिस हवे और ये बैठक में जो है ओमन ह फैसला ले हवे कि कोई भी इंसान ह अगर अकेला हो चाहे दुकेला हो, अगर कोनो जगह में चुगली करत पकड़ाइस ना, तो ओमन ला बिकट मारबो, अउ संगे संग 5000 रुपया ओकर मन से वसूलबो, ऐसे करके। एकर मतलब ये भैया कि अगर आप मन चुगली चारी करहू या फिर ककरो कान भरे के काम करहू ना, तो आप मन ला जो है 5000 रुपया दे बर पड़ही। एकर सेती आप मन ला जो है अपन बात ला अपने पेट में रखना हवे और एक कान से सुनना है और दूसर कान से निकालना हवे, नहीं तो ऐसे ही जो है आप मन ला पैसा दे बर पड़ही। और ये पूरा मामला में संगवारी हो एक मुहावरा हवे, जेला आप मन ला सुरता होही कि कहे जाथे कि खजरी ला जब तक खुजाबे नहीं तब तक राहत नहीं मिले, वैसे करके जेन चुगलहा मन रहिथे जब तक ओमन चुगली नहीं करे तब तक ओमन ला राहत नहीं मिले, ऐसे करके। फिलहाल संगवारी हो, का इसने सबो जिला में होना चाहिए, कमेंट करके जरूर बताओ।